तव्हांजी बांसुरी जो आवाज़ ॿुधी किथां खां किथे अची पहुचंदी आहियां। उहा मोहब्बत ही कहिड़े कम जी जंहिंमें ॾुख ऐं तकलीफ़ूं कोन हुजनि। सागर पुट मूं तोखे केतिरा भेरा झलियो। हिकु न हिकु ॾींहुं मुंहिंजे भाउ खे मोहब्बत ज़रूरु मिलंदी। कयो रब जो अंत। हथ में ॾिनी बीठी आहे। असां तेरे ज़ुल्म न कयो। चाचा तुझे सॼे खानदान जो कातिल आहियां मां, कातिल आहियां। शेर शिव वा शिव शिव ना अगर बिठंदो आहे। अरे चरिया चरिया मां टांकी न है। मुझो नालो थी लखू लखापति। यू आर मेंटल। गरीबन तेरो जुल्म न कर, ये न थे जो सुभाणे पछताण पई। मूंखे परेशान न करे तो पुछो सागर जी जिंदगी में आई छो मूंखे मोहब्बत जा ख्वाब ॾेखारे। ही कहिड़ो तमाशो आहे? तमाशो त न चोरी कयो आहे। तव्हांजी इज़त ऐं असांजी इज़त सरेआम कोर्ट में बदनाम कई आहे।